बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाह वहदहु वस्सलातु वस्सलामु अला मन ला नबिय्य बअदह। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुअज़्ज़ज़ उलमान जो तव्हां तकारीर इंदस ॿुधा सीरत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हवाले सां। अल्हम्दुलिल्लाह असां हिते वेही करे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी सीरत ॿुधीसूं ऐं उहे हादीस ऐं किस्सा ॿुधासूं। शायदि असां पढ़िया न हुजनि या न ॿुधा हुजनि ऐं असांजे ईमान में अल्लाह रब्बुल इज़्ज़त इज़ाफ़ो करे। छो त हिन मजलिस में वेहण बाबरकत मजलिसूं आहिनि जिथे अल्लाह जो ज़िक्र थिए थो, जिथे अल्लाह जो नालो वरितो वञे थो, उते रब्बुल आलमीन जा फ़रिश्ता नाज़िल थियनि था। मौज़ूल उलमान तव्हांजे साम्हूं सीरत रसूल जे हवाले सां हर पहलू सां ॻाल्हायो। ॿ टे लफ़्ज़, ॿ टे ॻाल्हियूं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे सीरत जे हवाले सां, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मिठड़े शहर मदीने जे हवाले सां तव्हांजे अॻियां बयानु कंदुसि। उन खां पोइ आख़िरी दुआ जा कलिमात इंशाअल्लाह थींदा। मदीनतुर रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मदीने जो नालो मदीना रखियो। पहिरीं हिनखे यसरब सॾींदा हुआ। ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मदीने पाक जा वॾा फ़ज़ाइल ॿुधाया आहिनि। उहा बाबरकत जॻह आहे। मदीने जा मुख़्तलिफ़ नाला आहिनि, ताब, अद्दार, अत्तय्यिब, मदीना। उन खां पहिरियों नालो मदीना आहे। उन खां बाद इन शहर जो नालो अद्दार आहे, जंहिंजो ज़िक्र अल्लाह रब्बुल इज़्ज़त पंहिंजे कलाम हकीम में फरमायो, वल्लज़ीना तबअउ अद्दार वल ईमान मिन क़ब्लिहिम युहिब्बूना मन हाजर इलैहिम वला यजिदूना फी अनफुसिहिम हाजतन मिम्मा ऊतू व युसिरूना अला अनफुसिहिम वलौ कान बिहिम ख़सासा। ऐं ख़ासि तौर मदीनो पाक अंसारी सहाबनि जे हवाले सां उन्हनि जा वॾा फ़ज़ाइल आहिनि। छो त जॾहिं मुहाजिरीन हिजरत करे विया मदीने पाक में, तॾहिं जेको अंसार सहाबनि मुहाजिरीन सहाबनि जे लाइ पंहिंजी दिलियूं खोले छॾियूं ऐं उख़ुअ जो अहिड़ो मिसाल पैदा कयो जेको दुनिया में मिलणु मुश्किल आहे। ऐं मुस्लमाननि खे उन्हनि मुहाजिर सहाबनि पंहिंजूं जॻहियूं ॾिनियूं, पंहिंजे कारोबार में शरीक कयो। हता कि जंहिंजे घर में ॿ घर वारियूं हुयूं, हिक खे तलाक ॾेई करे मुहाजिर साहबी जे सां निकाह करायो। एतिरे क़दुरु उन्हनि उख़ुअ जो आला मिसाल पेश कयो। ऐं मदीनो भलारो आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो, वल मदीनतु ख़ैरुल लहुम लौ कानू यअलमून। मदीनो माण्हुनि जे लाइ भलो आहे जेकॾहिं इन ॻाल्हि खे ॼाणनि। ऐं पाण सां फरमायो, जेको मदीने में रहणु चाहे उनखे घुर्जे त मदीने में पंहिंजी रहाइश इख़्तियार करे। ऐं जेकॾहिं के शख़्स खे हिन शहर जे अंदरि मौत आयो, फ़ौत थी वियो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन क़यामत जे ॾींहुं उनजी शिफ़ाअत कंदा। ऐं मदीने पाक जे हवाले सां पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेका मस्जिद जी बुनियाद रखी, जंहिंजो ज़िक्र अल्लाह रब्बुल इज़्ज़त पंहिंजे कलाम हकीम में फरमायो, लमस्जिदुन उस्सिस अला तक़वा मिन अव्वल यौमिन अहक़्क़ु अन तख़्शा। ही उहा मस्जिद आहे जंहिं मस्जिद जो बुनियाद तक़वा ते रखियो वियो। जंहिं मस्जिद लाइ नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो, टे जॻहियूं आहिनि जिन जॻहियुनि ते माण्हू सवाब जी नियत सां वञी सघे थो। इन नियत सां वञे त मूंखे वञण जो सवाब मिले। टे जॻहियूं उन्हनि मां बैतुल्लाह आहे, जंहिंजो ज़िक्र थियो हदीस साईं जुमन साहब ॿुधाई। बैतुल्लाह जे हवाले सां नबी ने फरमायो त बैतुल्लाह जे अंदरि हिकु निमाज़ पढ़ण जो अजर लख निमाज़नि जो अजर आहे। फीमा सिवाहु, उन खां वधीक ला तादाद अजर। ऐं ॿियो मस्जिद नबवी मदीनो, मस्जिद नबी जे अंदरि जेको शख़्स निमाज़ अदा करे थो उनखे 1000 निमाज़नि जो अजर मिले थो, बल्कि उन खां वधीक
ॿियो बैतुल मुक़द्दस 500 निमाज़ुनि जो अजर आहे उते। टे जॻहियूं आहिनि जिते माण्हू सवाब इन सां वञी सघे थो। त मदीने मुनवर जा वॾा फ़ज़ाइल आहिनि ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन तालीम जी बुनियाद मदीने मुनवर खां शुरू कई आहे। अहादीस जो सिलसिलो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जा जेको सिलसिलो मिले थो हदीसुनि जो, साहबी बयान करे थो अॼु असां ताणी मौजूदु आहे हदीसुनि जी सूरत में उहे मिस्कीन गुरबा सहाबा जिन हदीस हासिल कई, हदीस जो इल्मु हासिल कयो, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अक़वाल अमाल अफ़आल सभु महफ़ूज़ करे असां ताणी पहुचाया। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु, पर अफ़सोस सां जे साहबी खे अॼु नादान मुस्लमान जिन खे कम इल्मी आहे या उन्हनि जे मथां जाल जी पट्टी आहे, जेके अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला जिन खे गैर फ़क़ीह साहबी सॾीनि था, उन्हनि खे इन ॻाल्हि खे सोचणु घुरिजे। सभिनी सहाबनि मां सभ खां ज़्यादा हदीसूं बयान करण वारो हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु, जे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन खां खोड़ सारियूं हदीसूं बयान कयूं। उन्हनि सहाबनि मज़ा शामिल आहे जिन मिसकीनी वारी ग़रीबी वारी ज़िंदगी गुज़ारी। सुबुह जो खाइण जे लाइ हूंदो त शाम जो कोन हूंदो, पर हुननि खे एॾो शौक़ु ऐं एॾी मोहबत हूंदी अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम विहण जी ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हियूं ॿुधण जी। हता की बाद सहाबा जेके कारोबारी हिसाब सां निकिरी वेंदा सुबुह जे टाइम, उहे अची हदीसूं पुछंदा, अक़वाल अफ़आल नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन छा फरमायो अॼु, उहे हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु जेके ॿिया साहबी हूंदा उन्हनि खां अची पुछा कंदा हुआ त अॼु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन छा फरमायो। त इहा जॻह आहे मदीनो पाक जिथां इल्म जो नूर उथियो आहे, जिथां हदीस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां ताणी पहुती आहे, जिथां शरीयत असां ताणी पहुती आहे। हता के अहकाम जेके हुकुम नादिल थिया मदीने मुनवर जे अंदरि जेके वहियूं नादिल थियूं आहिनि उते हुकुम नादिल थिया। शुरू वारो दौर जेको मकी वारो दौर मकी दौर आहे, उन में दावत तौहीद ऐं रिसालत ते ज़ोर ॾिनो वियो आहे। उन खां बाद मदीने जे अंदरि शरई अहकाम बि नादिल कया विया। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो मदीने पाक जे लाइ, पाण फरमायो हिन शहर जे अंदरि ताऊन ऐं दज्जाल कॾहिं बि दाख़िल कोन थींदो। ताऊन जी बीमारी आहे या जेको आहे मुख़्तलिफ़ बीमारियूं थियनि, बीमारी कान थींदी हिन शहर जे अंदरि, ऐं हिन शहर जे अंदरि दज्जाल कॾहिं बि दाख़िल कोन थींदो। मदीना मुनवर जे लाइ नबी अलैहि सल्लम फरमायो दज्जाल कॾहिं दाख़िल कोन थींदो। लहा सबअतु अबवाब लिकुल्लि अबवाबिन मलकान, नबी अलैहि सल्लम फरमायो उन ॾींहुं मदीने पाक खे जेको आहे सो हिफ़ाज़त करण वारा 7 मलाइक हूंदा ऐं हर दरवाज़े ते 2 मलाइक जेको आहे सो मुक़ररु कया वेंदा जेके दज्जाल खे हितां अचण खां रोकींदा। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन हिन शहर जी खुराक जे बारे में ॿुधायो, पाण फरमायो जेको शख़्स इन शहर जी अजवा खजूर 7 दाणा सुबुह जो नेराणा खाईंदो उन खे जादू या ज़हर कंहिं क़िस्म जो असर कोन थींदो। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन हिन शहर खे एॾो पसंदि कंदा हुआ, एॾी मोहबत हुई अल्लाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मदीने पाक सां। जॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी कॾहिं सफ़र में निकिरंदा हुआ वापसि ईंदा हुआ त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दिलि तड़पी पवंदी, यानी जॾहिं वेझो ॾिसंदा मदीने पाक खे पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तेज़ पंहिंजी सवारी खे दौड़ाईंदा त जल्दी मदीने पाक जे अंदरि रसा। एतिरी मोहबत हुई अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी हिन शहर सां। ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने पाक जे लाइ दुआ घुरी आहे। पाण फरमायो पाण सल्लल्लाहु अलैहि हदीस अल्लाह जे रसूल दुआ घुरी, अल्लाह जेका बरकत मके जे अंदरि नाज़िल थी आहे, जंहिं बरकत जे लाइ इब्राहिम तोखां दुआ घुरी आहे, उन खां वधीक बरकत हिन शहर जे अंदरि नाज़िल फरमा। ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिन शहर जे अंदरि माप ऐं तौर में जेके साह ऐं मुद सॼो वेंदो हो उन में माप ऐं तौर उन जे लाइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन दुआ कई आहे, अल्लाहु बारिक लना फी साइना व फी मुद्दिना। अल्लाह रसूल फरमायो अल्लाह ही जेका साह आहे माप ऐं तौर इन में जेको आहे सो बरकत अता फरमा। त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन आख़िरी वक़्तु नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो मदीने पाक में गुज़रियो आहे।
ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी मदीने पाक में रहण सां बेहद मोहब्बत हुई, ख़ासि तौर अंसार साहबा सां। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमायो मोमिन अंसारी साहबनि सां मोहब्बत कंदो, मुनाफिक अंसारी साहबनि सां बुग़्ज़ कंदो। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंगे बदर जॾहिं लॻी आहे, सभ खां पहिरीं लश्कर जमायत तयारु करण वारा अंसारी सहाबिया जिन जा ही अशआर आहिनि, नहनु लदीन बायो मुहम्मदा अलल जिहाद मा बकीना अबदा। असां नबी अलैहिस्सलातु वस्सलाम मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां बैअत कई आहे जिहाद जी, जेसिताईं असीं ज़िंदा रहियासीं। नबी अलैहिस्सलाम फरमायो ही शहर मुनाफिकनि मुशरिकनि खे खाली, मुशरिकनि खां खाली थींदो। मुशरिक हिन शहर जे अंदरि न रही सघंदो, मुनाफिक हिन शहर जे अंदरि न रही सघंदो, निफ़ाक़ वारो हिन शहर जे अंदरि न रही सघंदो। ऐं मदीनो उन्हनि माण्हुनि खे ईअं साफ़ कंदो जीअं जेको आहे भट्टी लोह खे साफ़ कंदी आहे, अहिड़े नमूने सां मदीने में सिर्फ़ु अहले ईमान रहंदा। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो इन्नल ईमान लयअरुज़ु इलल मदीनति कमा तारुज़ुल हय्यतु इला जुहरिहा। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो ईमान सुकड़ जी मदीने जे अंदरि ईअं दाख़िल थींदो जहिड़े नमूने सां नाग पंहिंजे आराम वारी जॻह में दाख़िल थींदो आहे, यानी तेज़ डोड़ंदो जी दाख़िल थींदो आहे, अहिड़े नमूने सां ईमान तेज़ी सां जी जेको आहे मदीने जे अंदरि दाख़िल थींदो। ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे हिन माण्हुनि सां रहंदड़ जेके मदीने जे अंदरि रहंदड़ माण्हू आहिनि उन्हनि सां केरु बुराई जो इरादो कंदो या बुरी नियत कंदो या उन्हनि ते हमले करण जी कोशिशि कंदो, अल्लाह रब्बुल इज़्ज़त उनखे ॻारे छॾींदो। ऐं ॿी हदीस जे अंदरि आहे जंहिं शख़्स हिन शहर जे अंदरि का बिदअत जारी कई, दीन जे अंदरि को नओं अमल जारी कयो या अहिड़ो अमल कयो जेको शरीयत मां साबित न आहे, उन माण्हू जे मथां अल्लाह जी मलाइकनि जी समूरे इंसानी लानत आहे। असां सभिनी जी इहा आरज़ू ऐं तमन्ना आहे अल्लाह रब्बुल इज़्ज़त असांखे, ऐं हमेशह इहा आरज़ू तमन्ना हूंदी आहे त असांखे अल्लाह रब्बुल इज़्ज़त पंहिंजे पाकीज़ा जॻहनि जी ज़ियारत कराए ऐं जॾहिं वञण थिए असांजी नियत ख़ालिस हुजे। उमिरे जे हवाले सां वञूं था, मदीने पाक जे अंदरि वञूं, उन जी आब हवा ऐं उन जी सुकूनत, उन जी रहाश जेको रही आयो आहे उते ॾिसी आयो आहे त उन जी दिलि हमेशह तड़पे थी त वापसि हिन शहर जे अंदरि वञा। शहर अमन वारो आहे, शहर सुकून वारो आहे ऐं हिन शहर जे लाइ असांजी दिलि जे अंदरि अदब एहतराम ऐं ताज़ीम हुजे, छो त हीउ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो शहर आहे, को आम शहर कोन्हे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां दुआ आहे ऐं इहो मदीनो पाक जंहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन मदीने पाक जे अंदरि दाख़िल थिया ते ॾींहुं उहो मदीनो रोशन चरागा वांगुरु ॿरियो, यानी ख़ुशी जा आसार हुआ। हर माण्हू जी दिलि जे जेको आहे हर माण्हू जेको आहे सो ख़ुशी में महसूसु कई त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन हिन शहर जे अंदरि दाख़िल थींदा। पर उहो ॾींहुं बि आयो जंहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन वफ़ात कई आहे, उहो मदीनो साॻियो मदीनो जेको ग़म ऐं ॾुख में जेको आहे सो तब्दील थी वियो। सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु ताला अन्हु पंहिंजी तलवार खणी माण्हुनि सां विढ़े थो, चवे थो तव्हां ग़लति पिया ॻाल्हि कयो, जेको चए थो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ौत थी विया आहिनि ऐं उनखे मारे छॾींदुसि। पर उन वक़्तु दिलासो ॾियण वारो हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला अन्हु आहे। इहा ॻाल्हि सोचणु घुरिजे त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फ़ौत थी चुका आहिनि ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन आलम बरज़ख ॾांहुं हलिया विया आहिनि। हाणे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी वफ़ात ते पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ौत थी चुका आहिनि। इहो हर मुस्लमान जो अक़ीदो ऐं ईमान आहे। बाक़ी रही मसलो आलम बरज़ख वारी ज़िंदगी, क़बर वारी ज़िंदगी, अल्लाह रब्बुल इज़्ज़त नबियुनि ऐं रसूलनि जो शान अलॻि आहे ऐं मोमिननि जेके क़बर जे अंदरि वञनि था त उन्हनि लाइ नेमतूं ई नेमतूं आहिनि। हा, हिकु हदीस आहे, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेको शख़्स दुरूद या सलात पढ़े थो, पाण फरमायो मूं ते जेको शख़्स दुरूद ऐं सलात पढ़े थो उहा सलात मूं ॾांहुं पहुचाए वञे थी। उहा मलाइक आहिनि, इन्ना लिल्लाहि सय्याहीन इन्ना लिल्लाहि मलाइक
अल्लाह नबी अलैहिस्सलाम ने फरमायो ज़मीन जे अंदरि मलाइका नबी अलैहिस्सलाम ने फरमायो अल्लाह रब्बुल इज़्ज़त ज़मीन जे अंदरि मलाइका मुक़ररु कया आहिनि जेके नबी अलैहिस्सलाम ना सलात मोकिलींदा। ऐं सलात कहिड़ी आहे? दुरूद शरीफ़। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। त ॿुधाइण जो मक़सदु हीअ आहे त ज़मीर जे अंदरि दुनिया जे अंदरि सभ खां प्यारा ऐं भलारा शहर मक्को, उन खां बाद में मदीनतुल मुनव्वरा आहे। जीअं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत बयान थी आहे, अहिड़े नमूने सां जॾहिं असांजो हुते वञणु थिए त असां अदब ताज़ीम ऐं तौक़ीर जेका आहे ऐं नबी अलैहिस्सलाम जिन जे अल्लाह रब्बुल फरमायो नबी जे आवाज़ खां पंहिंजे आवाज़ खे बुलंद न कयो। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तरफ़ू अस्वातकुम फ़ौक़ सौतिन नबी वला तजहरू लहू क़ौलन कजहरि बादिकुम बाज़ा। नबी अलैहिस्सलाम जी आवाज़ खां पंहिंजे आवाज़नि खे बुलंद न कयो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां दुआ आहे असां सभिनी खे नबी अलैहिस्सलाम जिन जी सीरत ते हलणु ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी हयात मुबारक आहे मुकमल नमूने सां हलण जी तौफ़ीक़ बख़्शे। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। सभु साथी गॾिजी करे दुआ